जी मैडम, हुकुम फरमाई, का करे के बा? का करे के बा? अरे हमार चाय नाश्ता तैयार भइल। घर के ढेर सारा काम करे के बा, झाड़ू पोछा चौका बर्तन सब काम। अरे ये डीएम तब पूरा जिला के शासन हमरे पे चलावा तारे। बाप रे, हम कहाँ रहनी और कहाँ आ गईनी। मैडम के बात हमरा लागे बड़ी मिरची, झाड़ू पोछा करतानी भइनी बबरची। मैडम के बात हमरा लागे बड़ी मिरची, झाड़ू पोछा करतानी भइनी बबरची। पहले रहनी ड्राइवर अब खलासी हो गईनी, ऐसन किस्मत के भइल बा खेल की साहेब से चपरासी हो गईनी। ऐसन किस्मत के भइल बा खेल की साहेब से चपरासी हो गईनी। मैडम जी कुल काम हो गई। तू डीएम से कहता कि कुल काम हो गए। शाबाश। अभी तो हमके भूख लागल बा, चला जल्दी से खाना बनावा। हाँ जी मैडम। गरम गरम तेल हमें डलली पचफोरनवा, दाल में तड़का मरली चावल रोटी बा समानवा। बासी हो गईनी, ऐसन किस्मत के भइल बा खेल की साहेब से चपरासी हो गईनी। ऐसन किस्मत के भइल बा खेल की साहेब से चपरासी हो गईनी। पहले खाना बनावे ठीक से सीख ला। सब्जी में इतना तेल, जीरा राइस में जीरे नहीं खे। अइला खाना बनावे, ध्यान से सुन लो, सब बढ़िया से सीख लो, ना तो नौकरी हाथ से जाई। ना मैडम, हम आपके हाथ जोड़तानी, प्लीज नौकरी से ना निकालिए, हम सीख ले, सीखब ना। अच्छा हमार कपड़ा धोआइल की ना? धो देतानी मैडम, धो देतानी। हाँ, धोवे के भी बा, अब परेश भी करे के बा। आई समझ में? जवन कुछ कईनी ना पड़ता अब करे के, ऐसन जिंदगी जियला से निक बा अब मरे के। गिरीच टाइट हमरा के चाही हो, सुन लो, शाइनिंग ब्राइट भी चाही हो। साड़ी हमर दूरे से चमके, ऊपर से लाइट भी चाही हो। अपना गला के तो हम खुद ही खांसी हो गईनी, ऐसन किस्मत के भइल बा खेल की साहेब से चपरासी हो गईनी। ऐसन किस्मत के भइल बा खेल की साहेब से चपरासी हो गईनी। मैडम जी, अरे हमरा से एगो गलती हो गई। गलती? आपसे बतियाबे के चक्कर में आपके साड़ी जर गई। का जर गइल? ई गलती तो तहार माफी के लायक नहीं खे ना। माफ कर दी मैडम, माफ कर दी। ई लास्ट गलती है, सुन ला। अगर फेरू गलती भइल ना दोसर, तब पक्का तोहार नौकरी तोहार हाथ से जाई, बुझला?